अउ 10वीं में कतका परसेंट बनिस जी? 99.9। त 11वीं में कोन से विषय लेबे जी? अब स्कूल में टॉप करे हूँ त मैथ्स ही लूहूँ। गणित ला पढ़ डरबे जी ते ह? गणित नहीं लंव भैया, मैथ्स लूहूँ, मैथ्स। तहान 12वीं पास होए के बाद का करबे जी? अब स्कूल में टॉप करे हूँ, त अउ का करहूँ? कलेक्टर बनहूँ। पटवारी ला कथे का कलेक्टर? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ए जी, का बुता चलत हे? 11वीं में कोन से विषय ले पढ़े हस? ये तो मैथ्स लूहूँ कहात रहिस, मैथ्स ले होबे ना रे? अब 10वीं में टॉप करे हूँ त नानमुन कलेक्टर थोड़ी बनहूँ, साइंटिस्ट बनहूँ कहिके कॉमर्स ले हूँ जी। अरे, कहना क्या चाहते हो? त 11वीं में कतका परसेंट बनिस जी? 9 परसेंट। 99.9 से सीधा 9 परसेंट जी। 99 हा कहाँ चल दिस जी? जब कोरोना आइस हे त 99.9 धर के लाइस हे, अउ कोरोना ह वापस गिस हे त एके झन थोड़ी जाही भाई, अपन 99 ला वापस धर के लेग गे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई। अबे रुक, रुक। ये ले। इतनी खुशी आज। त इस साल बने पढ़े होबे जी, बने, तभे तो पास होबे। बने पढ़े हस नहीं इस साल? कतना परसेंट बनिस इस साल? हव, पढ़े हूँ, खतरनाक पढ़ाई पढ़े हूँ, पूरा इतिहास, भूगोल, राजनीति सब पुस्तक ला पढ़ डरे हूँ। घोलन घोलन के पढ़े हूँ, सोच सोच के पढ़े हूँ, खतरनाक पढ़ाई पढ़े हूँ। त तेहा तो कॉमर्स विषय ले हस का जी? हव, मोर पुस्तक ला देखों त मोला कठिन लागे, अउ संगवारी मन के पुस्तक ला देखों त सरल लागे, त मैं दिमाग लगा। हाँ, कोई भी विषय छूटना नहीं चाहिए, किसी भी शर्त में पास होना है कहिके संगवारी मन के पुस्तक मन ला मांग मांग के पढ़े हूँ, भारी पढ़े हूँ, भयानक पढ़े हूँ। त कतका परसेंट बनिस रे तोर 12वीं में? 19 परसेंट, खतरनाक पढ़ाई पढ़े हूँ। मोर समझ से परे हे भाई, कोन जना गुरुजी मन ला कहीं आथे का नहीं आए, कैसे जांचिस मोर पेपर ला, मोला फेल कर दिस हे भाई। भाई, मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। त अभी कहाँ जात हस जी, एकदम सूट बूट तैयार होके तेहा? तहसील ऑफिस में वॉचमैन के जगह खाली हे कहे हे, त ओकरे बर जात हूँ। त अब तेहा वॉचमैन बनबे जी? का जी, राजा नौकरी, कुर्सी में बैठे बैठे तनखा जीतना हे बे। वॉचमैन मतलब घड़ी देखइया, अब कलेक्टर ला घड़ी देख के बताना बस हे के बजिस तेला, उही काम तो करना हे, कुर्सी में बैठे बैठे तनखा लेना हे। मोला समझ नहीं आए भाई, ओला कोन हा कलेक्टर बनाइस? एक ठक घड़ी देखे नहीं आए, वॉचमैन रखत हे बे, भगवान जाने कोन कलेक्टर बना हे ते। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।